पागल है के तू? के है? छोड़ मेरा हाथ। के करण लाग रही है? और के करूं? मजाक करूं था यार, तू तो छोटी छोटी बात पे सीरियस हो जा है। अच्छा नू बता, तेरे बिना कौन है मेरा? तन्ने छोड़ के जाऊंगा कित मैं? मन्ने तेरे ते पहले भी कह रखी है, ये दूर होण के मजाक ना करया कर, मैं कोनी रह सकती तेरे बिना। अच्छा कान पकड़ ल्यूं, हैं? उठक बैठक मार ल्यूं तेरे आगे? 1 मिनट में सॉरी बोल दे है। नू ना करया कर यार तू। तू इनको साची मैं मर जांगी, फिर हो लिए राजी। अच्छा, एकली ने छोड़ के न मर जाएगी? मेरे बारे में जमा भी ख्याल कोनी तेरा? जे ख्याल ना हो ने, तो किते ना तेरे धोरै होणी थी। ठीक सै, मैं भी और छोरियां की तरियां गुलछर्रे उड़ाऊं हर, पर मैं तेरे तै साचा प्यार करूं, कोनी रह सकती तेरे बिना। अच्छा तो होगी गलती, आगे तै कोनी करूं कदे इसा मजाक। सोच लिए, जे दोबारा इसा मजाक कर दिया ना, मैं साची में मर जाऊंगी। आजा, छोटी छोटी बात पे गुस्सा आ जा। ओहो तेरे नखरे, देखी डटती भी हो तो। पहले तो भजा भजा के ना पां दुखा दिए, इब आगे आगे हो रही है। फिर चिंगराई किसने थी? तने चिंगराई होंगी, भुगत इब। ओहो मेरी रज्जो रानी। ये थोड़ा थोड़ा चाल। आराम तै बैठ जा बाबू। बाबू, हाँ। यार डॉक्टरानी कोनी सही सा जवाब दे रही। आपां हॉस्पिटल बदल ल्यां तो। अरे बेटा, कितने क बदलेगी? जो बीमारी सै, वो अच्छा है। फिर बाबू, या पहले नू कह्या करती, भलाई बा सेकंड स्टेज पे है, है टेम, ऑपरेशन कर देंगे। फिर चाणचक दे बोली, बोला महीना है इनका धोरै, ये कोई बात हुई के? और आज आकड़ नहीं की, देख, मन्ने नू कही जब मखा, जितने रुपये लागेंगे हम ला देंगे। बेटा, रुपया की बात कोनी है, जी दिखण लाग रहा अक स्यामी कुआ है, मैं जाण लाग रहा हूँ, मरूंगा। तीस तो मरना है बेटा। इसी बात क्यां तै करा करे बाबू तू? बड़े बड़े हॉस्पिटल, के बेरा इलाज हो जा। तो लाडो, मन्ने नू बता, चाहे एक अस्पताल बदल ले, चाहे 100 बदल ले, जो बीमारी लाइलाज सै, उसका किमे चारा है? और यो सब नै बेरा, जिसने जन्म लिया, उसने एक दिन जाणा भी सै। मलाल सै ना मेरे तो बेटा, बस एक चीज का सै, मैं कितना अभागा बाप सूं जो अपनी बेटी के हाथ भी पीले नहीं कर पाया। इसी बात क्यां तै करया करे बाबू? तन्ने मेरी ब्याह की सूझण लाग रही है, मन्ने कोनी करवाणा ब्याह भी। बस तू ठीक हो जा ने, तन्ने ना बेरा है, तू ही परिवार है मेरा, माँ बाप भाई बाहण, थारे सिवा कुण है? या ही तो मन्ने सोच खावै है कि मैं तो बीमारी के ऊपर तो या चिंता है। लाडो, जे मेरे जिंदे जी मैं तेरे हाथ पीले कर जाऊं, तो मन्ने भी चैन की मौत आ जाए। बाबू, मेरी किस्मत ने तू मुट्ठी में ना ले सकता। जे मेरी किस्मत इतनी अच्छी होंदी, तो थारे कुछ ना होंदा। हर एक बेटी का बाप होया करे सबके में, तो बेशक ब्याह दिए मन्ने, लेकिन तेरे जितना लाड प्यार कोई ना दे सकता धरती पर। लाड प्यार तो याद है बेटा, वो राम सिंह था ना, वो कोमल आंटी थी जी, छोटी सी जाया करती खेलण। हाँ बाबू, के बात होगी आज, वे क्यूकर याद आ गए थारे? वो तेरा अंकल हो तो बेटा और बात थी, तेरी आंटी है, उससे एक बार फोन मिला के कहिए अक बाबू तन्ने याद करे था, एक बार बाबू, मिल जाएगी मेरे से। एक बात बताओ ने, कितने साल की बात होगी, इब के उनके आप याद होंगे, और के बेरा आवे के ना आवे। फिर भी बेटा, मैं कहूँ, मेरा जी गवाही दे। अच्छा, बस वो आज मैं फोन कर दूंगी। हाँ। तम रो ना, एक बार आराम कर लो, मैं गोली दे दूँ तमने खाली पेट वाली, फिर खाण पीण ना बढ़ा दूँ। ठीक है। आराम। माए। आ गया के तू? आ गया था ना घर? तो के हो गया, इतना तकाजा क्यों मचा रही है? अच्छा, मन्ने एक बात कहनी तेरे तै। अरे तेरी बात ना छोड़, मेरी सुन ले। पहले जाके तैयार हो ले फटाफट तै, किते चालना है। कित जाना है जो इतना तकाजा मचा रही? तेरा चाचा नरसिंह है ना, तेरे पापा का दोस्त, उसकी ज्यादा तबीयत खराब हो रही सै, अर मिल के आणा पड़ेगा बेटा उससे। पर माँ। अरे कितनी की बात बनावेगा, तेरे ते एक बार कह दी ने, तगाजा कर ले, वार होण लाग रही सै, आणा भी सै फिर बखत ते। जा। जा हूँ तो। बेरा ही नहीं किसा ढिल्लड़ छोरा सै, कति काम कर कर राजी नहीं। राम राम जी। बेटा, रो ना बेटी, चुप हो जा। हाँ, जब इतनी तबीयत खराब थी तो बताई क्यां तै कोनी? काल तक तो बोल्या चाल्या भी करते, आज सवेरे भी डॉक्टर के ले गई थी, जब तक भी बोले बतलावे थे, पर ज्यों ही सांझ हुई है ना, कति खाट पकड़ के ना बोल रहे दाऊं। ए बेटी, तो फोन कर देती, किसे बढ़िया डॉक्टर के दिखा देते, हम के दूर थे थारे ते। कोई फायदा कोन्या बढ़िया डॉक्टर का, हमने दिखा लिया, पर हमने बीमारी का बेरा जब पाटा, जब सेकंड स्टेज में आ ली थी। हाय बेटी, या तो माड़ी ए बनी। बाबू, देख, तारे ते मिलण आए। नरसिंह जी। बाबू। हाँ, हाँ बेटा। देख। ठीक हो के? ठीक तो के हो, बस अपना एक एक मिनट काटण लाग रह्या। मन्ने थम न्यू बुलाए थे, अक बेरा आपने, मेरे तो जो कुछ या छोरी है, न्यू चिंता हो रही। अक मैं कै दिन का हूँ, घंटियां का, मेरे पाछे छोरी का के होगा? जी, आप चिंता मत करो, सब कुछ ठीक हो जाएगा। और रही छोरी की बात, उसने संभालण खातर हम सां। Our new कह्या करें, जब भगवान चमत्कार करण पै आवै ना, तो ये डॉक्टर खड़े खड़े लखाया करें। आप ठीक हो जाओगे। साहब, कोई चमत्कार कोन्या। अर बात रुको, हाथ जोड़ के, मन्ने भरोसा है थारे पे, अक मेरी छोरी ने थम संभाल सको। हाँ। मेरे तो इसने थम अपने घर की इज्जत बना लो। और मेरे तो वादा करो, अगर मेरी छोरी ने कोई बाबू। अंकल। बाबू। बाबू। अंकल। बाबू रे। माँ। न्यू ना जा सकता। बाबू। बेटी, रोवे ना। मेरा क्या होगा बाबू, तू मन्ने क्यूकर छोड़ के जा सके? ए बेटी। बाबू बोले नहीं। रोवे ना मेरी लाडो। बाबू। और देख। मेरे से क्या गलती होगी बाबू? मेरी बात सुन बेटी, रोवे ना, ना तू भी बीमार हो जाएगी। अर देख, तन्ने संभालण खातर हम सां। अर आज तै ना तू मेरे घर की बहू सै। तन्ने संभालण खातर ने तेरी इज्जत हम रखांगे बेटी। देख्या रजनी जी, आज प्रिंसिपल साहब कितना वो कर रहे थे, गुस्सा में थे ना, किसे भी बात का जवाब नहीं मिला किसी ने भी। क्या बात मैडम, आप उदास लग रहे हो कई दिन तक? आपको तो पता ही है अमित जी, गुल्लू के बारे में। अब वो ना तो फोन उठाता, ना कोई बात करता, मैसेज का रिप्लाई भी नहीं देता। बस उसी चीज से परेशान हूँ। तो फिर मैडम जी, इसमें परेशान वाली कौन सी बात है? हो सके किते बिजी हो, कोई काम में व्यस्त हो रहा हो। मेरा गुल्लू इतना बिजी नहीं हो सकता कि मेरे मैसेज का भी रिप्लाई ना दे। वो तो बाट देख्या करता अमित, मैं कोड बर फोन करूँ, कोड बर मैसेज करूँ। फिर आपकी कोई इसी उसी बात नहीं हुई है, लड़ाई झगड़ा होया हो, कोई मनमुटाव हो गया हो? समझ में ही कोनी आती, ना कोई लड़ाई, ना कोई बात, कुछ भी नहीं। और एक हफ्ता हो गया, मैसेज का रिप्लाई ही कोनी देता, समझ में तो या ना आ रही ना। फिर तो कोई ना कोई बात है मैडम जी, आप पता करो, के बेरा किसी मुसीबत में हो। या तो बात समझ में कोनी आती अमित, के करूं मैं, क्यूकर बेरा करूं उसका? तरीका तो मैं बता दूंगा जी, पर बात आपने करनी पड़ेगी प्रिंसिपल ते। के? ट्रांसफर करा दो उसका गाम में, आपका तो रहा है। या बात सही कह अमित। एक काम और करियो जी, सीधा सरप्राइज दियो जाके, बोलो तो बताइयो ना। हाँ, या बात सही कह अमित। जब ए बेरा पाट सका मन्ने, वो फोन क्यों नहीं ठांदा। ठीक है जी, क्लास का टाइम हो गया, बालकां ने पढ़ा दिया। ठीक है। आप भी पढ़ा दो। हाँ, ले। शालू। हाँ माँ। के करे बेटा? कपड़े धोए थे ना, वे तार के ल्याई थी, तह करके धरे। बेटा, इस काम ने तो छोड़, उरै आ मेरे धोरै। के बात होगी माँ? बेटा, तन्ने सांझ ने भी रोटी ना खाई, के बात? तेरा आड़े जी ना लागे? ना माँ, जी लागण की कोई सी बात ना है। बस जो भी करूं, जुकर भी रहूं, मन्ने अपने बाबू की छवि दिखी जाए। वा चीज ना भूली जा रही, बस वा ना भूली जा रही। बेटा, भूल भी किस तरियां जावेगी? माँ बाप कोई भूले जाया करे, पर परिवार खातर ने कई बार खुश रहना पड़या करे। पर तू मन्ने नू बता, तन्ने इस हालत में देख के ने तेरा बाबू की आत्मा के खुश रहती होगी? बात तो थारी ठीक है, कोशिश तो मैं भतेरी करूं, घुलूं मिलूं, बोलूं बतलाऊं, पर किते न किते माँ, वा चीज भी मन में रह रही है, वो दुख रह रहा है। काश उस बीमारी का हमने पहले बेरा लाग जाता तो कुछ हल निकल जाता। बस यो ही पछतावा जांदा ना मन में। बेटा, माणस अपनी करणी में कोई कमी ना छोड़ता। Her new कह्या करे, ब्याने बिना तो मौत भी कोनी। हर तन्ने एक बात बताऊं, अगर तू नुए रह गई ना, तो मन्ने ऐसा लागेगा कि मेरे लाड प्यार में कोई कमी रह गई। ना, ना माँ, तेरा लाड प्यार में कोई कमी कोना। तम तो पूरी कोशिश करी है अक मन्ने अपना दुख ना याद आण दो। ठीक सै, जे तमने बुरा लागे है, तो आज के पाछे ना मैं रोंदी पाऊं, टेम टू टेम रोटी भी खाऊंगी, काम भी करूंगी, ठीक सै? एक काम चाहे तू आधा कर ले, पर रोटी पूरी खा ले। ठीक सै, मैं रोटी जमा पूरी खाया करूंगी। ठीक सै बेटी। तमने खाई है? ना, जब तक मेरी बेटी नहीं खावेगी, इतने मैं किस तरियां खा लूंगी? फिर एक काम करां, चल दोनों ही खावांगे। ठीक सै, सासू बहू का प्यार भी बढ़ेगा। अरे छोरा, ओ, 11 बज रहे सै, किस टाइम उठेगा, तू नू बता। के हो गया माँ? के हो गया के? तन्ने सिर्फ खाट चाहिए है, कदे इस कूण में और कदे उस कूण में। ये तो क्यों कलह मचाओ तड़के तड़के, सोण दे, मेरा के काम भी है। बेटा, मैं कलह ना मचाती, मैं तन्ने नू कहूँ सूं, बहू धोरे बैठा कर दो घड़ी, उससे बोल्या कर, बतलाया कर, ताकि उसका भी जी लागे। हाँ, तो बोलण बतलाण लाग यार माँ, तन्ने उसकी तो दिखगी, तन्ने मेरी ना दिखदी। 70 ढाल की टेंशन है मेरे दिमाग में पहले, जिसी मेरे पे बणे उसी करण लाग जाऊंगा। अरे, इब तो मैं जीण जागण लाग रही सूं, तेरे क्यां की टेंशन होगी? कुण सा तेरे बालक रोवे सै जो तन्ने पढ़ाण लिखाण की उनकी चिंता खावे है? टेम कोनी रह रहा माँ, वा समस्या बताने का। भाई देख, मेरी बात सुन ले, मन्ने तेरी कोई बात ना सुननी। बहू है ना, उसके धोरे बैठ, बतला, उससे सुख दुख की बतलावेगा ना, तो वा तन्ने बतावेगी, तू उसका धणी सै। सासू आगे बतांदी है ना, थोड़ी शर्म भी आवे सै। ठीक सै, बतला लूं। ये संजय धोरे जाके आऊंगा। अरे, संजय धोरे जाण का टाइम सै, मन्ने नू कही सै बहू धोरे बैठ जा थोड़ी देर। यो छोरा तो कती नहीं सुनता, काना में तो बात मारे जा सै। बेरा नी के करके मानेगा यो। ले भाई। मतलब तू ब्याह करा गया, ये भी ठंडे में बड़ा होगा। क्यों स्वाद ले यार संजय, तन्ने बेरा उनका सा ब्याह हुआ। भाई, ब्याह तो ब्याह होया करे, इसमें इसे अर उसे की के बात सै? तन्ने सारा बेरा यार संजय, के दिक्कत चल रही है मेरे गेली, फिर भी तू ये ब्याह वाली बात ठा के ल्यावे। भाई, दिक्कत सब गेल्या है, अर आज दिक्कत है, काल ने इन दिक्कतां में तै लिकड़ भी जागा। दिमाग पे इतना प्रेशर मत डाल्या कर, कितने बार समझाऊं तन्ने? मेरे किमे समझ में कोनी आंदा संजय भाई, एक के बाद दिमाग में घूमे जा। वाह। पागल हो लिया के? पागल ही हो गया भाई मैं। मेरी बात सुन, थोड़ा समझण की कोशिश कर, सब कुछ ठीक हो जाएगा। मन्ने तो लगदा कोनी भाई किमे ठीक होगा भाई। यार क्यों ना लगता, तू इतना नेगेटिव क्यों है? नेगेटिव तो जिंदगी हो रही है भाई। देख, पहले ही फोन में देख किसका आ गया। क्यां तै काट दिया? छोड़ ना यार, दूनी भड़क हो। फोन ना ठाण तै दूनी भड़क ना होवे, ना तो तू मेरी सुनता, ना ही फोन आले की सुनता। कौन है, न्यू तो बता दे। वाए है। फिर भाई वाए है, तो इब तेरा ब्याह तय हो लिया, इब इसतै अपना हिसाब क्लियर कर। बल्कि ये बात तो तन्नै ब्याह तै पहला करनी चाहिए थी। कोनी होंदा संजय भाई, कोन्या भूली जांदी। मेरी बात सुन, अरे जिसकी मर जा है, उन्नै भी तो सबर आवै है। अर जै इतना ही प्यार था, फिर तन्नै ब्याह करना था इस गेल्या। क्या हो गया? मोटरसाइकिल काढ भाई। अरे मोटरसाइकिल तो काढ, बात क्या हुई है? चल छेड़ दे। किमे बतावै भी का? चल, चल ना, उड़े बताऊंगा, चल। चल तो। तू पागल है? के करण आई आड़ै? स्कूल में के करण आया करें, ड्यूटी है मेरी। तेरी ड्यूटी आड़ै कद आण लागी? ट्रांसफर करवा लिया मन्नै। के बात, राजी कोनी होया मेरी या बात सुन के? तू सोचै वा बात कोनी, बस न्यू तड़कै किसे नै बेरा पट गया ना, 70 ढाल की बात बनावेंगे। आज नहीं देखेंगे तो ब्याह पाछै देखेंगे, फेर के करेगा? देखेंगे जद देखेंगे, मेरी बात सुन कान खोल के ना, आड़ै घणे किसे का मुंह लागण की जरूरत ना है। घणा व्यवहार ठीक कोनी म्हारा गाम का, अर तेरे रहण की व्यवस्था मैं करवा दूँ हूँ 2-4 दिन में, इतने तू अपना एडजस्टमेंट कर ले आड़ै। ठीक सै। अर तेरे बारे में कोई किमे बूझे ना, तो घणी जानकारी देण की जरूरत ना है, कदे पोथी खोल के बैठ जा। आगी समझ में? आगी। जाऊँ मैं। पाणी भर लिया, रोटी घाल दे। भर लिया पाणी तो, मैं न्यू कहूँ थी नहा लेंदे पहले, फिर या बाल्टी और भरी जांदी। नहा रहा हूँ, रोटी घाल दे, भूख लग रही है। एक बात कहूँ, बुरा ना मानो तो। के? कितने दिन हो गए मन्नै देखते, तम आधी बार रात नै घर आओ, आधी बार कोनी आते। अर जिस दिन रात नै घर आ जाओ, उस दिन दिन में गायब रहो। के बात हो रही है? कित जाया करो इसा? बात क्या होती? काम है, काम भी नहीं करूँ? इसा कौन सा जरूरी काम है जो घर बार याद ना आण दे रहा? खुद का धंधा ना करता, प्राइवेट नौकरी करूँ। तड़के ही कहेंगे तो तड़के ही जाणा पड़ेगा, रात नै बुलाएंगे तो रात नै जाणा पड़ेगा। छोड़ दो फिर, के जरूरी है इसी नौकरी करनी? खागी के? इतनी तनख्वाह तो इसमें भी ना है अक घर के धन धान्य के भंडार भरे हों किमे। इसने छोड़ दूंगा, फिर दूसरी मिल जाएगी नौकरी, हाथां पै ना धरी। बात मेरी मेरी ना है, माँ भी परेशान रहवै। मन्नै सारी हाण पूछी जा है, आई गुल्लू आ लिया, ये के बात है, घर भीतर ना बड़ता, थारी कहा सुणी है। कितने एक बै जवाब दूं अर के जवाब दूं? तेरे तै बता दिया ना जवाब, यो जवाब माँ तै दे दिए। थारी तो जरा सी लागी, चिंता करें वे थारी, जब भी परेशान होवे। तेरे सवाल जवाब खत्म हो गए हों तो घाल ल्या दे रोटी, नी माँ तै रुक्का मारना पड़ेगा। कोई डब्बा डब्बा है के बेबे? ना जीजी, डब्बा तो कोन्या। के हो गया? घणी देर होगी तिस लागी नै तो, फिर तू आड़ै दिखगी, पाणी पीणा था। एक काम कर, आ जा फिर, ओक कर ले, मैं बाल्टी तै प्या दूं। आऊं। कसूती गर्मी बेबे। गर्मी तो राम नै चाले कर राखे हैं, 2 दिन तो बरस्या है अर फिर इसी गर्मी कर राखी है। पाणी तो ठंडा है। हाँ जीजी, ठंडा भी सै अर मीठा भी। अच्छा, मन्नै नू बता, मैं तन्नै कई बार देखूं आड़ै कै जांदी नै, आई किसकै है तू? दीदी, मेरी तो स्कूल में ड्यूटी है, टीचर हूँ मैं आड़ै। अच्छा, मास्टरनी सै? हाँ। फिर परिवार कित सै थारा, कौन सा घर में रहो? मैं आड़ै की कोनी दीदी, रोहतक की हूँ। अरे, आड़ै की तो कोनी, पर परिवार तो गेले आ रहा होगा ना? परिवार कोनी दीदी, ना माँ ना बाबू। सही कह बेबे, परिवार ना होंदा ना, वो छोरी की के जिंदगी होवै, मेरे तै बेहतर कौन जाण सकै। मतलब दीदी? ए ना, के मतलब हुआ था, माँ बाप कोनी ना बेबे, अपनी घटना याद आ जाया करै, कोई जिक्रा कर ले तो। या तो सही, जिस पे बीते वो ही जाणे। ए जब इसे गाम में तू रह सै, क्यों माड़ा मन करे? मैं रही रे, मेरे धोरै आ जाया कर, दोनों बाहण बोलांगे, बतलावांगे, खूब बैठांगे। ठीक सै दीदी। कड़ै सी सै तेरा घर? मैं उरे ही रहूँ अगली गली में किराए पे। ए उस तै अगली गली तो म्हारी सै, किसे पे भी पूछ लिए आके, न्यू कह राम सिंह का घर कुण सा सै, तन्नै ठेठ छोड़ के आऊंगी। अर नहीं, तू क्यों पूछे, तू आज ए चल, तन्नै घर भी दिखा दूंगी। ना दीदी, फेर कोए आऊंगी, आज तो पहले लेट हो रही हूँ। अच्छा ठीक सै, ले मन्नै ठुआ दे, डटिए दिखा। ले दिखा, मन्नै भी दोपहर में कोई ना मिला ठुआणिया, सही टेम पे आगी तू। चलो, दोनुआं का काम हो गया। बाकी अपना गाम कौन सा सै? रोहतक ही है। लेट हो गया आज तो। आज एक तो एक्स्ट्रा क्लास थी और फिर रास्ते में मेरी एक फ्रेंड मिल गई मन्नै। फ्रेंड? मन्नै तेरे तै न्यू कही थी रे, अड़ै किसे गेल्यां बोलचाल ना राखिए। वा बहुत अच्छी है, और फिर वा बेचारी मेरे बरगी है दुखिया, उसका भी परिवार कोनी। कोई कितना अच्छा हो, वो आप तै तो फ्रेंड बनी कोनी होगी, तन्नै किमे न किमे आगे तै कही होगी उसती। इसी किमे बात कोनी जिसी आप सोचो, और हम तो बस कुएं पे ही मिल लिया, मैं के उसके घरां जाऊँ? घरां भी चली जागी, तेरा के कोई भरोसा है? इसी उल्टी बात क्यां तै करण लाग रहे हो? उल्टी बात भी मैं करूँ? बहुत बढ़िया छोरी है। हाँ, बेरा मन्नै किसी बढ़िया पाओगी, तन्नै देखण लाग रहा हूँ मैं, एक बात भी ना मानती तू मेरी। अच्छा मेरी बात सुन, नाराज ना हो, कोन जाऊंगी किते, तू पापा बनण आला है। रजनी, तन्नै बेरा है, तन्नै कितनी बड़ी खुशखबरी दी है मेरे तै। खुशखबरी तो ठीक है, फिर इब आगे के प्लान है, ब्याह कद करेगा? देख, मैं थोड़ा टाइम और दे, मैं कर लूंगा अगर, क्या तो बात है। मेरी बात सुन, टाइम चाहे कितना ही ले ले, फिर इसके बारे में तो सोच। इसनै सब किमे चाहिए, घर परिवार। तन्नै जितने दिन कहे, मन्नै उतने दिन काढ दिए, फिर इब किसके सहारे काढूंगी? तड़के लोग पूछेंगे, इसनै घर परिवार चाहिए, इसनै नाम चाहिए बाप का, के कहूंगी मैं? तू चिंता क्यों करे है? मैं दुनिया नै मौका ही ना दूं अक तेरे पै आंगली ठावै। मैं घर क्यां तै बात करूंगा, जितनी जल्दी होगा ना उतनी जल्दी ब्याह करांगे आप ही। फिर इब न्यू ही राखो कि मिठाई को ल्याओ। इब ल्याया, इसी किसी बात कर दी तन्नै? हंस ना यार, स्माइल कर, तू भी भुंडा मुंह बना के बैठ जा। ठीक सही बे। कुछ खुद ही खुशखबरी दे और खुद ही फिर भुंडा मुंह बना के न्यू बैठा है। बावली सै तू भी आधी। आजा, बैठ जा, मैं तेरे खातर पानी ले आऊं और चा चढ़ा आऊं, ठीक सै? फिर बैठ के बतलावांगे। ठीक सै। घणी देर लगा दी, चा चढ़ाण लागी थी। ले, ठंडा सा पानी। सालू। हाँ? या फोटो किसकी है? अच्छा, या फोटो के? या मेरी तेरे जीजे की फोटो सै। सुथरी फोटो आ रही है। पी ले पानी। ठीक सै, मैं आज छुट्टी थी ना, तो लत्ते धोने थे, वहीं आगी तड़के तड़के। रोटी खा के जाइए बावली, रोटी एक पे बुलाई सै तू। फिर कोई आऊंगी रोटी खाण। अरे बात तो सुणे। अच्छी बावली छोरी है, नू जाया करे किसे घर आई, पानी तक ना पी के गई, बुला के ल्याऊं सूं। रजनी। तन्नै शर्म नहीं आई? क्या कमी रह गई थी मेरे में? क्या कमी थी मेरे प्यार में? बोलदा क्यों कोनी? जवाब दे। आप एकला में बैठ के बात करांगे। के बात करेगा तू? मैं सारी चीज समझाऊंगा तेरे तै। के समझाओगा? कुछ कोन समझना मन्नै। और जब मन्नै पहले बेरा हुंदा ना, या साजिश करण लाग रहा मेरे खिलाफ। मन्नै कुछ ना करा रजनी, मैं भी तेरे तै प्यार करूं हूं। तू इस प्यार का शब्द नै बदनाम ना करे। तू जाणे प्यार के हो है? प्यार एक विश्वास हो है। तन्नै तो मेरे गेल विश्वासघात कर दिया। वो टेम किमे और था रजनी, मजबूरी थी मेरी। मैं सारी बात बताऊंगा तेरे, तू चिंता ना करे, तू समझण की कोशिश तो करे। कुछ कोनी समझना मन्नै, और ना किमे समझाना। तू समझ ना रजनी, तू मेरी बात और तो। तू के सोचे है, मैं जीऊंगी इब? दो मौत का जिम्मेदार तू होगा। किसी बात करे, तन्नै पागल जो घटिया साजिश करी है। रजनी। पागल हो रही है तू? छोड़ मन्ने। ना, छोड़न खातर ना है तेरे पीछे। मेरी भी किमे मजबूरी थी रजनी। क्या मजबूरी थी तेरी, मेरी जिंदगी बर्बाद करना? ना, तू इस ख्याल नै मन में भी ना ल्याइए कि मन्ने तेरा फायदा ठाया है। और करया के तन्ने? अरे मैं ना चाहूं था यो ब्याह करना। न्यू ही हो गया। उसका बाप मरदा मरदा हाथ में हाथ धर गया। मजबूर थी मेरी माँ। मेरी माँ तै बढ़ के मेरे खातर किमे कोन्या रजनी। फिर बता तो देंदा। के बतांदा? के कहंदा कि मन्ने ब्याह कर लिया? जो सपने आपां दोनुआं ने देखे थे, चकनाचूर कर दिए मन्ने। मन्ने तोड़ दिए, है ना? यह बात है ना साची? अरे रजनी, तू के कह्या करती? अक बेबे, तू जब तै मिली है ना मन्ने, इसा लागे है मन्ने अपनी भाण मिल गई हो। अरे जै इसी कोई बात थी, तन्ने घर में आए पाछे या बात बेरा पाट गई थी कि वो आदमी है। तू मेरे तै पूछती तो, तू मरण आ गई। यो पाप भी मेरे सर करके जाती के तू? मैं तो पहले ही अभागण थी, एक और पाप क्यां तै चढ़वावै थी? और तू बेशक मेरा बाप मरदा मरदा तेरे हाथ में मेरा हाथ दे गया, पर तू नाट सके था। थारी माँ ने एक बै बुरा लाग्या, पर तू साच तो बताता, अपने बेटे की मजबूरी समझती वा, यो पाप करण तै बच जांदा तू। अरे रिश्ते तो प्यार और भरोसे की एक डोर होया करे, वो मजबूरी तै थोड़ी चाल्या करे। चल ठीक सै, तेरी बात मान ली मन्ने। जब उस टाइम मैं नाट जांदा, तेरे बाप की आत्मा ने शांति तो ना मिलती। तो ईब के मेरे बाप की आत्मा ने शांति मिल गई है? जब मेरे पीछे तै जब भी तू इसतै मिल्या होगा, वो उसने देख्या होगा तो के सोच्या होगा? क्यों करया तन्ने इसा? बहुत गलत करया तन्ने। के गलती थी इसकी और के गलती थी मेरी? पर तन्ने जो करया ने, वो कर दिया। मैं गलती ना दोहराऊं। आज जब मन्ने नू बेरा है ना, या माँ बणन आली है, या असली परिवार तेरा यो है। और जै आज मैं तेरी जिंदगी में रही ना, तो मेरे तै बड्डा स्वार्थी कोई कोन्या, कोई भी कोन्या। शालू, तू है इसकी घरआली। सात मैं तो इसका प्यार थी, सात फेरे तन्ने लिए हैं। सात फेरां तै कोई घरआली ना बण्या करे। घरआली तो जो आड़े बैठी हो ना, वा होया करे बावली। ये रिश्ते प्यार के हों। एक गलती तन्ने करी थी उस दिन, पर उसने सुधार आज मैं हूँ।